अज्ज प्रमोदनी कास्ती ऐ और एह्दी कथा शुरू करने कोला पैह्लें इक बारी बड़े प्रेम ते भक्ति भाव कन्नै बोलो, "विष्णु भगवान की जय, कार्तिक मास की जय, एकादशी माता की जय, कृष्ण भगवान की जय।" धर्मराज युधिष्ठिर आखदे, "हे भगवान, कृपा करियै तुस मिगी कत्ते म्हीने दे शुक्ल पक्ष दी कास्ती दा नांऽ ते एह्दी कथा सनाओ।" ते कृष्ण भगवान आखदे, "हे राजन, इस कास्ती दा नांऽ प्रमोदनी कास्ती ऐ और इसी देव उठनी कास्ती बी आखदे, की के भगवान अज्ज कोला 4 म्हीने पैह्ले बामन अथवा परिवर्तनी कास्ती आह्ले दिन शयन करदे और प्रमोदनी अथवा देव उठनी कास्ती आह्ले दिन जागदे, तां करियै इस कास्ती गी देव उठनी कास्ती आखदे।" ते कृष्ण भगवान सनांदे, इक बारी एह् ब्रह्मा जी ने मुनि नारद गी एह्दी कथा सनाई ही। ते ब्रह्मा जी आखदे, "प्रमोदनी कास्ती दा फल ऐ जेह्ड़ा, ओह् 1000 अश्वमेघ यज्ञ ते 100 राजसूय यज्ञ दे फल दे बराबर होंदा।" फिर नारद मुनि पुछदे, "हे पिता जी, इस बर्त च पूरा दिन निराहार रेहियै ते शामीं रुट्टी खाने कन्नै ते जां रातीं रुट्टी खाने कन्नै ते जां पूरा दिन उपवास करने कन्नै केह् फल मिलदा?" ते ब्रह्मा जी बोले, "शामीं भोजन करने कन्नै इक जन्म दा, ते रातीं भोजन करने कन्नै दो जन्म दा, ते पूरा दिन निराहार उपवास करने कन्नै सत्त जन्म दे पाप नश्ट होई जंदे।" ब्रह्मा जी आखदे, "जेह्ड़ा कोई श्रद्धापूर्वक थोह्ड़ा बी पुण्य करै, ओह्दा पुण्य बी पर्वत दे समान अटल होई जंदा। ते जेह्ड़ा कोई इन्नी गल्ल सोचै भई में बी बर्त करना, ओह्दे बी केईं पाप नश्ट होई जंदे। ते जेह्ड़ा कोई इस बर्त गी रातीं जागरण करै, ओह्दे पितर ते 10,000 पीढ़ियां विष्णु लोक च वास करदियां। और प्रमोदनी कास्ती दे जागरण दा फल स्वर्ण दान, भूमि दान ते सारे तीर्थ करने दे बराबर होंदा।" ते ब्रह्मा जी सनांदे, जेह्ड़ा कोई इस म्हीनै तुलसी दे पत्ते कन्नै विष्णु भगवान दी पूजा करदा, ओह्दे 10,000 जन्म दे पाप नश्ट होई जंदे। ते जेह्ड़ा कोई तुलसी दी पूजा पाठ करदा, ते उसी जमलोक च निं जाने पौंदा। ते ब्रह्मा जी आखदे, जेह्ड़ा गुलाब दे फुल्ल कन्नै भगवान दी पूजा करदा, उसी मुक्ति मिलदी। ते जेह्ड़ा कोई दूर्वा दल कन्नै भगवान दी पूजा करदा, उसी पूजा दा फल 100 गुणा जैदा मिलदा। और जेह्ड़ा कोई केतकी दा फुल्ल सुन्ने दा बनाइयै पूजा करदा, ओह्दे करोड़ों जन्म दे पाप नश्ट होई जंदे। ते ब्रह्मा जी आखदे, जेह्ड़ा फल दी आशा करै, उसी फल दा दान करना चाहिदा। ते जेह्ड़ा बर्त रक्खियै भूमि पर सवै, उन्न शैया दा दान करना चाहिदा। जेह्ड़ा मौन रेहियै बर्त करै, ते उन्न घंटा ते तिल ते सुन्ने दा दान करना चाहिदा। भगवान आखदे, इ'यां विधि-विधान कन्नै बर्त करियै ते रातीं जागरण दे बाद सवेरै बगदे पानियै च शनान करियै भगवान दी पूजा करनी ते ब्राह्मणें गी रुट्टी खलानी, समर्थ अनुसार दान दक्षिणा देनी चाहिदी। चातुर्मास्य बर्त बी इस दिन पूरे होंदे, जि'नें 4 म्हीने नियम धारण कीते दे। स्कंद पुराण दे अनुसार सिर्फ रुट्टी नेईं खाना गै बर्त निं होंदा, बल्कि कोई नियम धारण करना बी बर्त गै खुआंदा। जि'यां कि जूते नेईं लाने, बाल नेईं कटाने, जमीन पर सौना, मौन धारण करना, नमक निं खाना, इस तरह दे नियम दे अनुसार अलग-अलग प्रकार दे दान होंदे। ते अज्ज जेह्ड़ी-जेह्ड़ी चीजें दा 4 म्हीने त्याग कीते दा, ओह् चीजां दान देनियां ते खानियां। इस दान कन्नै गै चातुर्मास्य बर्त पूर्ण होंदे। भगवान आखदे, जेह्ड़ा कोई इ'नें 4 म्हीने च भगवान दी थोह्ड़ी कथा बी, चौथा हिस्सा बी कथा सुनदा, पढ़दा जां सनांदा ऐ, उसी बी केईं गौ दान दा फल मिलदा। कास्ती कन्नै इक पौराणिक कथा जुड़ी दी ऐ। इक राजा हा, ओह्दे राज्य च सारे कास्ती दा बर्त रखदे हे ते उस राज्य च उस दिन कोई बी अन्न नहा पकांदा ते ना गै कोई बेचदा हा। कोई मास मछली आह्ली मेली चीज नहा खंदा। ते इक दिन विष्णु भगवान ओह्दे राजे दी परीक्षा लैन आई गे। ते ओह् इक बड़ी शैल कन्या दा रूप बनाइयै ते इक बूह्टे थल्लै बेही गे ते राजा उद्धर ही लंघा दा हा ते ओह् कन्या रोन लगी पेई। ते राजा कन्या गी पुछदा, "भई तुगी केह् गल्ल ऐ? तूं इत्थै कल्ली की बैठी दी ऐं, रोआ दी ऐं?" ते ओह् सनांदी कि "महाराज, मेरा इस दुनिया च कोई निं ऐ, मी बेसहारा ऐं।" ते राजा ओह्दे सौंदर्य उप्पर मोहित होई जंदा। ते उसी आखदा, "तूं मेरे कन्नै ब्याह् करी लै ते में तुगी अपनी छोटी रानी बनाई लैङ।" ते कन्या आखदी, "मेरी इक शर्त ऐ, भई तेरा राजपाठ बी में गै चलाङ।" ते ओह् ओह्दे सौंदर्य पर इन्ना मोहित होंदा कि सब किश मन्नी लैंदा ते उसी अपने मैह्लें च लेई औंदा। ते जिसलै कास्ती औंदी ते ओह्दे राज्य च सारें बर्त रक्खे दा होंदा। ते छोटी रानी आखन लगी, "भई जाओ बजार च अन्न, मास, मछली सब किश बेचो ते खाओ।" ते राजे गी बी आखदी कि "तुस बी अन्न खाओ।" ते राजा उसी मना करदा कि कास्ती च सारे राज्य च कोई बी अन्न निं खंदा। ते रानी आखदी, "भई जिसलै मेरे कन्नै ब्याह् कीता हा ते तूं मेरियां सारियां शर्तां मन्नियां हां।" ते उसी राजे गी आखदी, "भई जे तूं अन्न निं खाना ते जा राजकुमार दा सिर लेई आ।" ते ओह् बचैरा बड़ा परेशान होएआ। ते ओह् बड़ा परेशान होइयै ते बड्डी रानी कोल गेआ। ते बड्डी रानी ने पुच्छेआ, "भई केह् गल्ल होई ऐ, तुस बड़े परेशान ओ?" ते राजे ने सनाया, "भई इ'यां-इ'यां गल्ल ऐ, हून अ'ऊं अपना धर्म बचां ते जां राजकुमार गी बचां?" ते बड्डी रानी ने आखेआ, "पुत्तर फ्ही बी लब्भी जाना, पर धर्म निं छोड़ना। तुस राजकुमार गी रानी कोल लेई जाओ।" ते राजा ने राजकुमार गी आखेआ कि, राजकुमार ने राजे गी आखेआ कि "में अपने पिता दे कम्म आई जां ते मेरा जीवन निं सफल होई जा?" ते राजकुमार ऐ जेह्ड़ा, ओह् राजे कन्नै चली पेआ। ते राजे ने राजकुमार गी रानी अग्गें पेश कीता। ते उस्सै बेल्लै विष्णु भगवान प्रकट होई गे। ते राजे कोला खुश होइयै आखन लगे कि "जो किश मंगना मंगी लै।" ते राजे ने आखेआ, "हे भगवान, मेरे कोल थुआढ़े दित्ते दा सब किश ऐ ते मिगी अपने चरणें च जगह देई ओड़ो।" ते उस्सै बेल्लै आकाश उप्परा विमान आया ते राजा ते रानी दोऐ बेहियै बैकुंठ चली गे। बोलो विष्णु भगवान की जै, एकादशी माता की जै।